पसे मैं की मैं ये कियो ही ना सोयो रो। अच्छा, जीव दूर होवे न उल्टी होवे न पेट दुखे, एड़ो थे के खादो? खाणो खादो, बीजो बळ के खादो? घर को खाणो खादो, कठी बाहर खादो? घर को खादो, पर घरे को खादो न ब्याह में गया बीं ठोड़ खाणो खादो। ओ, ब्याह में खादो, के के जीम्या? गुलाब जामुन, घेवर, सकियों, बूंदी। हाँ, बे डालडा घी में बिनुड़ी हो, बे खेओ जना तो पसे पेट ही दुखी न जीव दुराई हो, उल्टियां ही होई। एड़ी चीजों नी खाणी कदी, ठीक है ना? मूं थोने चेक कर लूं थोड़ा, पसे देखो के के दवाई देणी है। हाँ, लो। हाँ, ठीक ही है। ए लो, थोने तो मैं दवाई को दीवी नी, जिती आया रा। थोरे के तकलीफ है? डॉक्टर साहब, मेरे तो पेट एड़ो दुखे। ए लो। के खादो काल थे जको पेट दुखे? खादो तो हूँ थाने हुणाऊं। तो हुणाणो तो पड़ी ही, हूँ दवाई की हूँ हाकड़ी उठी, मैं एक तवणो भरूड़ो राबड़ी बा हूँ ठोगी। मैं बिती राब खादी, तो ही मेरे भूख भागी कोन। पसे मैं के कियो, खाटो, बाजरी की रोटी, बे ही खादा, तो ही मेरे भूख को भागी। पसे मैं के कियो, मेरे हऊ गया लाडू हंदुड़ा, बे ही हूँ हैंग ठोगी, तो ही मेरे भूख तो भागी कोई नी। पसे मैं हलवो बनायो, कढ़ाइयो भरूड़ो हलवो हूँ ठोगी। थोड़ो घणो मेरे लेन आणो। डॉक्टर साहब, थारे हूँ के हलवो लेन आऊं? मैं तो बो कढ़ाइयो भरूड़ो हलवो खान कढ़ाइयो हपरक हपरक चाट्यो, तो ही मेरो पेट को भरीज्यो नी, हैं? ओहो हो हो, इत्तो हारो खादो जना बस पेट तो दुखी। तो हूँ के करूँ डॉक्टर साहब, हूँ तो खावण खंडी। पूरे गांव को खाणो खा गिन पसे के मेरो पेट दुखे, पेट नी दुखे तो के दुखे? हूँ तो एक ब्याह में गई, थोड़ो खाणो खादो तो ही मेरो पेट दुखण ढूक गयो। अब थे बोली रहो दोई तो हूँ थोने चेक करन दवाड़ की बाळूं। हाँ, हाँ, रेवण दो। थे ब्याह में ग्या न बड़े थोड़ो खादो, बा मने हैंग ठा है। ए बाई, तू मैं हूँ लड़न ने आई, दवाई लेण ने आई? लप्पर सप्पर करती मुंडो भोंग दूंला हूँ तेरो। भाइयो, थे दोई चुप रहो। कली पीरो तू खान आई है, दो कली तू खान आई है। गांव रो थेंग धोन नी ठाए दियो। मेरे कने इतनी दवाई ही नी हुवे तो हूँ के करूँ पछे? ए टिपुड़ा परे हूँ दवाड़ गया, वो कार्टून पड़्यो और ला। बोली बोली बैठी रही हो, हूँ इने चेक करूँ। लो बाई, थे जोर जोर हालो। हाले, मने डरावे, यो के हाले? जोर जोर रो मतलब वो है, यो लंबी सांस ले। हुआ, हुआ, हुआ। हाँ, घणो ही आवे। हाँ, आली नली रे मों कोई धोन धोन अटकूड़ो है कोनी, पेट दुखे तो हाजो हो जी, एनो घणो खाणो बंद करो। ये लो डॉक्टर साहब। आ देखो, टाबरियो केड़ो होशियार है, दवाई लिया, फट देने एक रेलो करियो। अच्छा, आ थोरे है, पकड़ो। किन्ना किन्ना कितनी टाइम कई गोली लेणी है, कई दवाई पीणी, थोड़ी जेज बताऊं, ठीक है? बेसे बोलियो मती। आ थोरे। आ तू पी लियो तीन टाइम ही तीन ढकिया। आ पी लियो तीन टाइम ही आधो आधो ढकियो। एन आ थे हमने हर हाकड़ा पूरी भेली पी लियो जको पेट हाजो हो जाए। एन आ थैली ले जो भेली। डॉक्टर साहब, इमें तो खाली लिखोड़ो, हीड़ी खाली है, के बात है? अरे हीड़ी खाली नी है, इरो मतलब वो है कि खाली पेट लेणी है, खाणो कई नी है। 2-3 दिन वो पूरे गांव रो थे खाणो खाई गया, वो घणो ही है। हमें ओ खेओ जना वो कई आफरो ओसो होई जना पेट दुखतो रही। आ लो डॉक्टर साहब, थारी दवाई, मेरो पेट हो गयो हाजो, हूँ मेरे जूं घरे। डॉक्टर साहब, के रापो ढेरो? ए नी, खाते में लिख दे, हूँ रुपया लेने आई हूँ, को नू जू डाणी।